उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सुकमा जिला के टेकलगुड़म म काली होए मुठभेड़ म तीन झन जवान होइस शहीद अउ 14 झन जवान मन ला करे गे हे अस्पताल म भर्ती, जिकर मन के चलत हवे इलाज। सुकमा जिला म माओवादी मन ल उहां से खदेड़े बर लगातार पुलिस अउ सुरक्षा बल के अभियान चलाए जात हे। यही कड़ी म काली टेकलगुड़ेम में एक नवा सुरक्षा बल के शिविर लगाए गे रहिस हे। इस शिविर के स्थापना के विरोध में माओवादी दल डहार ले पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन ऊपर लगातार फायरिंग करे गिस। जवाब में सुरक्षा बल के जवान मन भी फायरिंग करिन, लेकिन दुनों डहार के करीब 5 घंटा के मुठभेड़ में सुरक्षा बल के तीन जवान मन शहीद हो गिन, उहें 14 जवान मन घायल हो गए हैं, जेमन ला इलाज बर जिला अस्पताल में भर्ती कराए गए हे। पुलिस अधीक्षक के कहना है कि कैंप खोले के विरोध में ही माओवादी मन लगातार फायरिंग करके दबाव बनाए के कोशिश करत हैं। हालांकि सुरक्षा बल डहार ले लगातार नवा क्षेत्र में कैंप बनाए के प्रयास अभी भी जारी है। यही पाए से परेशान होके माओवादी मन भी जवाबी हमला करत हैं, लेकिन अवइया दिन में नवा क्षेत्र में भी अउ कैंप बनाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री विष्णुदेव साय सुकमा जिला के टेकलगुड़म म होए मुठभेड़ म शहीद जवान मन ला दीन श्रद्धांजलि। कहिन कि नक्सली समस्या ला खत्म करे बर अंदरूनी इलाका म नवा शिविर बनाए जाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह कल सुकमा जिला के टेकलगुड़म म हुए मुठभेड़ में तीन शहीद जवान मन ला आज उनखर पार्थिव शरीर ऊपर पुष्प चक्र अर्पित कर श्रद्धांजलि अर्पित करिन। ए मौका म मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा, वन मंत्री केदार कश्यप, चित्रकूट के विधायक विनायक गोयल, बस्तर विधायक लखेश्वर बघेल, डीजीपी अशोक जुनेजा, एडीजी नक्सल ऑपरेशन विवेकानंद सिन्हा, कमिश्नर श्याम धावड़े अउ आईजी सुंदरराज पी समेत सीआरपीएफ के अधिकारी मन घलो मौजूद रहिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि नक्सल समस्या के उन्मूलन बर जउन भी सुरक्षा बल या पुलिस के जवान मन अभी तक अपन शहादत अउ कुर्बानी दे हें, ओमन के त्याग व्यर्थ नइ जाही, काबर कि राज्य सरकार ए दरी नक्सल समस्या ला जड़ से समाप्त करे बर बहुत ही आक्रामक ढंग से अभियान चलावत हे। यही पाए के नक्सली मन बौखलाहट में ऐसे कार्रवाई ला अंजाम देवत हें अउ सुरक्षा बल ला जानबूझ के निशाना बनावत हें। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि अवइया दिन में नक्सल प्रभावित क्षेत्र में विकास ला भी तेज करे जाही अउ नवा गांव या जगह में शिविर घलो बनाए जाही। हमारे तीन जवान शहीद हुए और 15 जवान घायल हुए। सबसे पहले तो तीनों जवान के शहादत को नमन करते हैं, उनको श्रद्धांजलि देने भी आए हैं। और जब से डबल इंजन की सरकार बनी है, छत्तीसगढ़ में भारतीय जनता पार्टी की सरकार बनी है, नक्सलवाद के साथ लड़ाई मजबूत हुई है और इसका बौखलाहट नक्सलियों में है। और कल की घटना में भी वहाँ पर टेकलगुड़ा में कल ही सुरक्षा शिविर, सुरक्षा कैंप शुरू हुआ था और अचानक हमारे जवानों के ऊपर में अटैक हुआ। लेकिन लगातार ये लड़ाई लड़ते रहेंगे। कल हम लोग रायपुर में अस्पताल भी गए, बालाजी अस्पताल और नारायणा अस्पताल, हमारे जवानों से मिले जो घायल हुए और बहुत मजबूती के साथ, साहस के साथ उन्होंने मुकाबला किया। उनके हौसले बुलंद हैं और उनके शीघ्र स्वस्थ होने की भी हम कामना करते हैं। और हम लोग, हमारी सरकार सुरक्षा कैंप स्थापित करके ऐसे क्षेत्रों में सरकार की जो योजनाएं हैं, जो सुख सुविधा है, उसको पहुंचाना चाहते हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दंतेवाड़ा जिला के पिंडकापाल के अंदरूनी इलाका म सुरक्षा बल के जवान मन आज तीन स्मारक ला ध्वस्त करिन अउ तलाशी अभियान ला तेज करे गे हवे। देखो हमर खास रिपोर्ट। सुकमा जिला के टेकलगुड़म म कल नक्सली मन के पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन संग होए मुठभेड़ के बाद आज आसपास के क्षेत्र में तलाशी अभियान ला तेज कर दे गे रिहिस हे। यही कड़ी म दंतेवाड़ा जिला के अंदरूनी इलाका में कार्रवाई के दौरान पुलिस अउ सुरक्षा बल के जवान मन तीन नक्सली स्मारक ला ध्वस्त करिन अउ कतकोन जगह ले जमीन म बिछाए गे विस्फोटक ला बरामद करके ओला निष्क्रिय कर दीन हे। इस संबंध में पुलिस अधीक्षक डहार ले बताए गे हे कि भैरमगढ़ बीजापुर सीमावर्ती इलाका में रोतड़ पिंडकापाल तोकापाल बोड़गा ताकीलोर क्षेत्र में काली मुठभेड़ होए रिहिस हे। एखर बाद आसपास के इलाके में तलाशी अभियान तेज कर दे गे रिहिस हे। नक्सली मन के मौजूद होए के सूचना मिले के बाद सुरक्षा बल के जवान मन पूरा इलाका ला घेराबंदी करके नक्सली मन ला पकड़े के प्रयास करिन, लेकिन घना जंगल के फायदा उठा के नक्सली मन भाग खड़े होइन। हालांकि ये दौरान पुलिस और सुरक्षा बल के जवान मन नक्सली मन डहार ले बनाए गे तीन स्मारक ला ध्वस्त कर दे हवंय। उहें, कच्चा रास्ता में छिपा के लगाए गे विस्फोटक ला बरामद करे गे हे अउ ओला निष्क्रिय घलो करे गे हे। एखर बाद आसपास के इलाका में तलाशी ला तेज कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह किहिन कि नक्सली मन सुरक्षा बल के नवा शिविर ले हो गे परेशान अउ ओकर सेती करत हावे हमला। एखर ले ओखर मन के हताशा पता चलत हावे। जंगल म तलाशी अभियान ला अउ तेज करे जाही। प्रदेश के उप मुख्यमंत्री अउ गृह मंत्री विजय शर्मा ह काली सुकमा जिला के टेकलगुड़म म होए मुठभेड़ ला दुर्भाग्यपूर्ण बताए हे अउ नक्सली मन के कार्रवाई के निंदा करे हे। गृह मंत्री ह अपन बयान म किहिन कि सुरक्षा बल के जवान मन नवा-नवा जगह में जब से कैंप बनाए के प्रयास करत हें, तब से नक्सली मन बेचैन होकर के ओमन ऊपर हमला करत हें। कल के हमला भी अइसने ही प्रयास कहे जा सकत हे, लेकिन केंद्रीय सुरक्षा बल अउ राज्य पुलिस के डहार ले नवा क्षेत्र में शिविर लगाना जारी रही अउ नक्सली मन के समस्या ला हल करे बर ये प्रयास केंद्र सरकार के निर्देश के अनुसार ही करे जात हे। टेकलगुड़ा ऐसी जगह है जहाँ पर जाना दूभर होता है। पिछली बार की घटना आप सबको ध्यान है। ये जो स्थान है जगरगुंडा थाना क्षेत्र के अंतर्गत जिला सुकमा में, वहाँ पर हमारा कैंप लग रहा है। मैं आप सभी के माध्यम से ये जरूर कहना चाहता हूँ कि ये जवानों की बहुत बड़ी जीत है। वहाँ जाना मुश्किल होता है, वहाँ कैंप लगा है और कैंप कोई पुलिस का कैंप अब नहीं रह गया है, ये विकास का कैंप है, विकास का कैंप है। इस कैंप के पीछे बिजली, पानी, सड़क, राशन की दुकान, आंगनबाड़ी, प्राथमिक शालाएं, गैस का सिलेंडर, उज्ज्वला गैस के कनेक्शंस, ये सब कुछ पहुंचते हैं। और उसके बिना उस क्षेत्र में, उस पूरी जनता के लिए, पूरे क्षेत्र के लिए ये सारी सुविधाएं पहुंचाना असंभव है। तो ये जो कैंप है, ये विकास के कैंप है। जो कुछ हुआ है कल, उसमें हमारे जवान शहीद हुए हैं, उनके चरणों को छूकर नमन करता हूँ। और सरकार हर समय उनके परिवार के साथ होगी, राज्य की सरकार और केंद्र की सरकार। इसमें जो कुछ प्रावधान है, बहुत अच्छे प्रावधान हैं, वो सारे प्रावधान पूरे किए जाएंगे। परंतु कल की घटना का विषय ये है कि एक बड़ी जीत जवानों ने दर्ज की है। उस स्थान पर जहां कुछ भी जाना संभव नहीं था, वहां पर अब विकास का कैंप लगा। उनकर कहना रहिस हे कि नक्सल प्रभावित क्षेत्र में प्रधानमंत्री सड़क योजना के तहत नवा सड़क के भी निर्माण करे जात हे। एखरे बर केंद्रीय सुरक्षा बल के शिविर उहां जमाना बहुत जरूरी हे, लेकिन नक्सली मन एखरे से बौखला के सुरक्षा बल के जवान मन ऊपर हमला करत हें। लेकिन अवइया दिन म ज्यादा सुरक्षा के इंतजाम के साथ न सिर्फ सड़क बनाए जाही, बल्कि नवा इलाका में शिविर भी लगाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कांग्रेस सरकार म खाद्य मंत्री रहे अमरजीत भगत के घर म आयकर विभाग के अधिकारी मन करिन छापा के कार्यवाही। भारी मात्रा म नकदी रुपया बरामद होए के बाद जांच के दायरा बढ़ा दे गे हावे। पूर्ववर्ती कांग्रेस सरकार में खाद्य मंत्री रहे अमरजीत भगत के यहाँ आयकर विभाग के टीम ह आज छापा के कार्रवाई करे हे। 10 से ज्यादा अधिकारी मन के टीम ह अमरजीत भगत के घर में छापा के कार्रवाई शुरू करे बर आज बिहिनिया ले ही पहुंच गे रहिन। एमा छत्तीसगढ़, मध्य प्रदेश के अधिकारी मन के टीम शामिल हे। ए मौका में भारी पुलिस बल भी पूर्व मंत्री के घर के बाहर तैनात करे गे हे, जेकर से कोई भी खतरा या प्रदर्शन के आशंका ला देखत स्थिति ला नियंत्रण म ले जा सके। बता दन कि अमरजीत भगत के निवास अंबिकापुर म स्थित हे, जिहां आयकर विभाग के टीम ह जांच के कार्रवाई करत हे। दूसर कोति कांग्रेस के नेता मन के कहना हे कि ये कार्रवाई अवइया लोकसभा चुनाव ला देखत राजनीतिक फायदा के सेती भाजपा के इशारा म करे जात हे। लेकिन भाजपा नेता मन के कहना हे कि आईटी के कार्रवाई पहिली से भी चलत रहिस हे, अब जब से नाम उजागर होए हे, तब से जांच के कार्रवाई तेज हो गे हे। एमा सिर्फ कानून के ही कार्रवाई हे, एला राजनीतिक कहना गलत आरोप हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। पर्यटन मंत्री बृजमोहन अग्रवाल आज नई दिल्ली म केंद्रीय पर्यटन मंत्री किशन रेड्डी ले करिन मुलाकात अउ किहिन कि छत्तीसगढ़ म राम वन गमन पथ के विकास करे जाही। छत्तीसगढ़ के पर्यटन और संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल ह आज अपन नई दिल्ली प्रवास के दौरान केंद्रीय पर्यटन मंत्री जी किशन रेड्डी से मुलाकात करिन अउ उनला छत्तीसगढ़ म पर्यटन ला बढ़ावा दे के संबंध में चलाए जात विभिन्न योजना के जानकारी दीन। ए मौका म पर्यटन मंत्री बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि छत्तीसगढ़ म राम वनगमन पथ के क्षेत्र में जतका भी पुराना पर्यटन केंद्र आवत हे, ओखर पहचान करके उहां बुनियादी सुविधा के विकास करे बर राज्य सरकार ह योजना बनाए हे। उहें, राजिम मेला ला एक घांव फेर वृहद रूप म आयोजित करे बर राजिम कुंभ मेला के नाम दे के यहां विस्तृत तैयारी करे जात हे। छत्तीसगढ़ के पर्यटन मंत्री के कहना रहिस हे कि भगवान राम के अयोध्या में रामलला के प्राण प्रतिष्ठा होए के बाद छत्तीसगढ़ में राम के ननिहाल होए के सेती इहां राम से जुड़े जतका भी पर्यटन केंद्र हे, ओला विशेष रूप से विकसित करे बर योजना बना के काम शुरू कर दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दुर्ग पुलिस ह सीमा क्षेत्र के गाड़ी मन के जांच के दौरान एक ठन वाहन ले 2 करोड़ 64 लाख रुपए जब्त करिन। आरोपी मन के खिलाफ पुलिस ह करत हावे जांच पड़ताल के कार्रवाई। दुर्ग पुलिस ह लोकसभा चुनाव के पहिली एक घांव फेर सीमावर्ती इलाका में जांच अभियान तेज कर दे हे। यही कड़ी म भिलाई के सीमा में संदिग्ध व्यक्ति मन से गाड़ी में भर के लाए गे करीब 2 करोड़ 64 लाख रुपए बरामद करे गे हे। आयकर विभाग घलो ए मामला में अलग से कार्रवाई करत हे। पुलिस अधीक्षक भिलाई नगर के विश्व दीपक त्रिपाठी के नेतृत्व में ये टीम के कार्रवाई होइस हे। पुलिस अधिकारी मन बताइन कि आरोपी मन के पास से जउन रुपया बरामद करे गे हे, ओखर बारे में ओमन मन कोई भी किस्म के वैध दस्तावेज दिखाए में असफल रहिन। एखर सेती ये पैसा ला फिलहाल जब्त कर ले गे हे अउ आरोपी मन के खिलाफ कार्रवाई करे जात हे। ये कार्रवाई भिलाई भट्टी और एसीसीयू के संयुक्त टीम डहार ले करे गे रिहिस हे। पुलिस अधीक्षक के कहना हे कि लोकसभा चुनाव तक अइसन जांच के कार्रवाई आगू भी जारी रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मनेन्द्रगढ़ म नवा मेडिकल कॉलेज खोले बर जमीन के पहचान करे बर अधिकारी मन करिन निरीक्षण। जल्द ही करे जाही जमीन अधिग्रहण के कार्यवाही। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के मनेन्द्रगढ़ मुख्यालय म नवा मेडिकल कॉलेज खोले बर पिछला सरकार डहार ले भी घोषणा करे गे रिहिस हे। पिछला सरकार के नेतृत्व में ए कॉलेज बर जमीन के पहचान भी कतको घांव करे गे रिहिस हे, लेकिन अभी तक के मामला में अंतिम फैसला नहीं हो पाए रिहिस हे। यही पाए के वर्तमान सरकार डहार ले भी आज अधिकारी मन के टीम ला मनेन्द्रगढ़ भेज के मेडिकल कॉलेज बर जमीन के चिन्हांकन कराए गिस। ये संबंध में निरीक्षण अधिकारी के कहना हे कि मनेन्द्रगढ़ में जो नवा मेडिकल कॉलेज बनाए जाना हे, ओखर बर जतका मात्रा में जमीन चाहिए, ओखर पहचान करे बर फिलहाल कार्रवाई करे जात हे। मेडिकल कॉलेज के भविष्य के जरूरत ला ध्यान में रख के अधिक क्षेत्रफल वाले जमीन ला ही अंतिम रूप से चुने जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। महासमुंद जिला के आरंग क्षेत्र के जंगल के जमीन ऊपर कब्जा करे आरोपी मन ला 117 महिला मन के खिलाफ वन विभाग ह करिस हावे कार्यवाही। जम्मो महिला मन ला करे गे हावे गिरफ्तार। महासमुंद जिला के लोहरडीह इलाका में वन विभाग के अधिकारी कर्मचारी मन 117 महिला मन ला गिरफ्तार करके पुलिस म पेश कर दिन हे। ए महिला मन ऊपर आरोप हे कि मन वन विकास निगम के जमीन ऊपर कब्जा करे के प्रयास करत रहिन हे। ए जम्मो आरोपी महिला मन ला अदालत में पेश करे गिस, जहां से वन अधिनियम के तहत ओमन ला फिलहाल रिमांड म जेल भेज दे गे हे। वन विभाग के अधिकारी मन के कहना हे कि इतना बड़े संख्या में महिला मन डहार ले वन भूमि में कब्जा करे के प्रयास बहुत बड़े अपराध हो सकत हे। एखर से वन क्षेत्र ला भी नुकसान हो सकत हे। यही बात ला ध्यान में रख के महिला मन के खिलाफ कार्रवाई करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले यूट्यूब न्यूज चैनल। अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।